दोस्तो अॼु जेको असां तव्हां सां ड्रामा रिव्यू करण वारा आहियूं तकरार ड्रामे जे हवाले सां लेकिन अॼु हिकु अनोखी ॻाल्हि तव्हां सां शेयर कंदासीं तकरार ड्रामे जे बारे में जी हा दोस्तो हीउ हिकु वॾे कम जी ॻाल्हि आहे कम जी ख़बर बिल्कुलु दोस्तो तव्हां इहो त ॾिठो हूंदो हाणे वरी जेको आहे नवाब ख़ान जा दुश्मन हुया उहे वरी नवाब ख़ान सां ठहणु शुरू थी विया आहिनि जेका सजावल ख़ान जा दुश्मन हुया उहे वरी सजावल ख़ान सां ठही विया आहिनि इहो छा ड्रामे में कॾहिं हिन जा दुश्मन होॾे होॾे वारा होॾे पुराणियूं दुश्मनूं वरी गुम ऐं खून ख़राबु हुओ उहो विसरी वियो वरी हाणे यारी शुरू थी दोस्तो ही सिंधी सोप सीरियल आहिनि इन्हनि में ईअं थींदो रहंदो आहे नई ज़ाहिरु थींदी आहे कॾहिं कहिड़ी वरी दरिया ख़ान वारा जेका मीर वारा सजावल जा यार थी विया ऐं नवा दोस्त ज़ाहिर थिया ऐं मूंसां वरी नवाब ख़ान जे कच्छ में वञी वेठा इहो तव्हांखे ड्रामे में कॾहिं न कहाणी अहिड़ी आम्हूं साम्हूं ईंदी रहंदी कॾहिं हिन भर त कॾहिं हुन भर इहो तव्हांजे ख़्याल में तव्हांजी राय छा आहे कमेंट सेक्शन में ज़रूरु ॿुधाइजो छा मां ग़लति चई रहियो आहियां बिल्कुलु दोस्तो मां सच चई रहियो आहियां लेकिन तव्हां पंहिंजी राय बि कमेंट सेक्शन में ज़रूरु ॿुधाइजो बिल्कुलु